दोस्तो, ग्राएं दी जिंदगी जेह्ड़ी बड़ी मेह्नतकश ऐ, और मेह्नतकश किसान जेह्ड़ा जिसलै अपने खेतरा दे बिच औंदा ऐ, सवेरै कुक्कड़ा दी बांगा उट्ठियै ते खेतरा दे बिच अपना पूरा समें देना, और खीर बेल्ला होंदा ऐ जिसलै फसल घर औंदी ऐ। इक किसान ने साढ़े कन्नै खड़ोते दे न, इं'दे कन्नै गल्ल कत्थ करने आं। परिवार समेत एह् कम्म करा करदे न। भाई जी, केह् नांऽ ऐ थुआढ़ा? मेरा नांऽ राजकुमारी। राजकुमार जी, राजकुमार उल्लै बनना जिसलै फसल अंदर औग। आखदे पूरे 6 म्हीने दी मेह्नत, ते जिसलै फल औंदा ते फिर चेहरे पर खास करी रूहानियत ओह् उल्लै औंदी ऐ। औंदी ऐ जिसलै फसल त्यार होंदी महाराज। जिसलै गाही बाहियै जिमींदार अपने कम्मै जिसलै लग्गा होंदा ना, अपनी खेती बाड़ी, अपने बाल बच्चे समेत सारे गै। जी। अपना फिर अपने जिमींदार उसलै खुश ऐ जिसलै अपनी फसल अंदर पुज्जी जा ना, उसलै। अज्ज अस दिक्खा करने भई लोक जेह्ड़े जिमींदारें दे नांऽ पर सियासत करा दे, जि'नें कदें खेतरा च पैर बी निं टकाए दा होग, ओह् सियासत करा करदे न। पर क्या किसान जेह्ड़ा मेह्नतकश ऐ, ओह् मेह्नत करदा, उसी फल निं मिलदा? सब तो ज्यादा मेह्नतकश करसान ऐ ना, सब तो ज्यादा अनाज पैदा करना, सब कुछ ऐ। जेह्का खेतरै गेआ निं कदें, उसी किस चीज दा केह् पता, कि'यां फसल होंदी, केह् होंदा, कि'यां बुआही होंदी, कि'यां राही होंदी। अपने हत्थें कम्म करना होऐ ते उसी मेह्नताना बी मिली जंदा। सब तो अपने हत्थें मेह्नत दा तां ही मिलदा कि अपने हत्थें जि'नें कम्म करना, मेह्नत करना, उन्नू ही मिलना कि बाकी लोकें थोह्ड़ा मिलदा। जी, अज्जकल अस दिक्खा करने कि साढ़े मते सारे किसान ने जेह्ड़े न, ओह् आपूं हत्थ निं लांदे हैन। बेहियें कोला लैब लुआनी, बेहियें कोला गै बढानी ते बेहियें कोला गै छडानी। ते फिर जिसलै उत्थै मंडी लेइयै जाना ते आखदे भाऽ निं मिलदा, जिन्ने खर्चे होए दे न ओह् पूरे निं होंदे। अगर आपूं मेह्नत कीती दी होऐ ते क्या पैसे चार बचदे न? नेईं, आपूं मेह्नत कीती पैसे तां चार तां बचदे गै। हून अस आपूं मेह्नत करगे तां ते लोकें कोला बढागे, मजूरी देगे, सब कुछ, पिच्छों उ'नें सानूं केह् बचना? जी। सानूं ते पिच्छों कुछ निं बचना एह्दा। एह् घाऽ पानी खाई ओड़ना मालै ते आपूं भुक्खे दे भुक्खे रेही जाना गै। जिन्ने चिर बंदा आपूं खुद कश आपूं मेह्नत निं करै किसान, ते उन्ने चिर उस चीज किसान दा जिमींदारी करने दा फायदा केह् ऐ? अज्ज अस दिक्खा करने आं भई किसानें दे हितें बिच अज्ज दी जेह्ड़ी केंद्र सरकार ऐ, उ'नें इक बिल बी पास कीता, पर मते सारे लोक ओह्दे पर सियासत करा करदे न, गुमराह करा दे किसानें गी। अगर किसान अपनी मर्जी कन्नै मंडी च नेईं कुतै होर भाऽ अच्छा मिलै, उत्थै बेचै, खुद मुख्तियार कीता सरकार ने, थुआढ़ा केह् आखना चाहिदा? एह् फैसला ठीक होआ दा जां गलत होआ दा? नेईं, नेईं, किसान गी पैसे चाहिदे, जिसी जित्थै भाऽ ज्यादा मिलै, उन्नै उत्थै जाना चाहिदा कि। जरूरी मंडी आह्ले कोल जाना? जरूरी मंडी आह्ले। अगर इत्थै मिगी 1000 रपेआ थ्होंदा, मंडी आह्ले 800 दिंदे, में 1000 ज्यादा दिक्खनी, 800 थोह्ड़ी दिक्खनी ऐ। और किसान गी किसाना दा कराया बी बचदा, अगर कोई इत्थों चुक्की लेई इत्थों लेई जा तां कराया होर 200-400 होर बची गेआ किसान गी, होर ज्यादा फायदा होई गेआ। जी, इक चीज होर ऐ, अज्ज दी किसानी चेता करचै पराना बेल्ला, जिसलै साढ़े बजुर्ग किसानी करदे, कुक्कड़ा दी बांगा उट्ठियै उ'नें योतरा जुगड़ना ते केईं केईं कनाले खेतर बाही ओड़ने ते फ्ही घर आइयै जां केईं बारी शाह बेल्ला न्हारी बी खेतरें च गै। खेतरें च होंदी ही। ऐ चेता? चेता महाराज, उसलै साढ़े पराने बजुर्ग होंदे, पराने बीऽ होंदे हे, हैल खाद खूद कोई निं होंदी, देसी डंगरें दा हैल पाना, कुसै बोरी निकली, कुसै दो बोरियां निकली। अज्ज दा जमाना हैल हूल पाइयै जिमींदारी, बंदा अपने ढंग मेह्नत कन्नै करै, दुगना चुगना फायदा ऐ। इक फायदा किसान गी होर होंदा भई किसान दी सेह्त जेह्ड़ी ऐ ओह् तंदरुस्त रौंह्दी ऐ, जेह्ड़ा मेह्नत करदा। मेह्नत करदा जेह्ड़ा। हून में लग्गा था, मेरा पसीना निकला दा, खून पसीना, में ते तंदरुस्त रौह्ना रौह्ना ऐ। जी। जिन्न इत्थों कोई कुर्सियै बेही ते कुर्सियै बेही जाना मुड़ी, ओह्दा किन्ना गै होना। किसान इस गल्ला होंदा, किसान आपूं खून पसीने अपनी मेह्नत कन्नै कम्म करै, बर्जिश बी होंदी बंदे कन्नै सारा। इक परानी, जिसलै थुआढ़ा बचपना हा, उसलै किसान जिसलै गाह् पांदा हा, खास करियै जिसलै जोग जुगड़नी, गाह् पाना, ते अस निक्के निक्के होंदे हे, चेता औंदा, फिर जिस किसाना कोल बी जाना, उन्न दाने जिसलै निकलने, बोह् मुड़ना, ते उन्न मिंदे मिंदे गै फक्का बी दिंदे हे। कदें ऐ चेता फक्का मिलेआ कदें? फक्का ओह् पिच्छे पिच्छे, साढ़ी पीढ़ी तो पिच्छे पिच्छे इन्नी असें याद निं ऐ, बा साढ़े बजुर्ग जेह्ड़े सनांदे हे अग्गें, साढ़े बजुर्ग पिच्छे होई गे ना। कोई बी बच्चा औंदा हा, उसी खाल्ली निं हे भेजना। खाल्ली निं जान दिंदे, कोई निं भेजना। हून जि'यां असें इत्थै खल पाए दा, एह्दे बिच कोई बी आवै, उसी बुक्क पाइयै देना, खाल्ली निं भेजना। पर ओह्दे कन्नै बी आखदे भई बच्चें गी देने कन्नै भगवान जेह्ड़ा बच्चे दा रूप होंदा, ओह्दे कन्नै होर बाद्धा होंदा। होर फायदा होंदा। बिल्कुल दोस्तो, सच्च गला करदे न कि एह् जेह्ड़े किसान न, मेह्नतकश न, पर किश किसान अज्ज दिक्खा करने आं, ओह् किसान ते नेईं बोला दे, पर किसानें दे ठेकेदार जेह्ड़े न, अज्ज किसानें गी भड़काइयै ते ओह् विरोध करा करदे न। पर साढ़ा प्रयास ऐ सांस्कृतिक विरसे गी थुआढ़े तगर पजाना और मेह्नतकश लोकें दी मेह्नत थुआढ़े तगर पजाना ऐ। उम्मीद करने तुहानू पसंद आवा करदी हो। हून इं'दे कम्मकाज गी होर दिक्खने, इत्थै ते इ'नें गाह् पाए दा ऐ ते जेह्ड़ा घाऽ किट्ठा करियै ओह् ला दे न, ओह् बी दस्सने आं। ते बाकी जेह्ड़ा पुना दे न एह् खास करियै मशीनां राहें जेह्ड़ा अजकल नमीं टैक्नालॉजी, ओह् बी थुआढ़े तगर पजाने दा प्रयास करने आं। दोस्तो, ग्राएं दे बिच किसान मेहनतकश ऐ, अपनी खेतीबाड़ी च ते मसरूफ रौंह्दे गै न, पर कन्नै-कन्नै सांस्कृतिक विरसा बी जेह्ड़ा ओह् संजोए रखदे न। ग्रां दे किश माह्नू खड़ोते न, इक नौजवान ऐ जेह्ड़ा डोगरी कवितां बी बोलदा ऐ ते किश गीतड़ू बी गांदा ऐ। बच्चू, केह् नांऽ ऐ तेरा? सर, मेरा नांऽ रणजीत सिंह ऐ। रणजीत सिंह जी, पढ़ाई बी करदे ओ जां खेतीबाड़ी च गै रंभे दे ओ? सर, पढ़ाई बी कीती ऐ, 12th पास ऐ ते अग्गें 12th पास ऐ ते अग्गें कोई सोच रक्खी दी जां इत्थै गै ब्रेकां लग्गी दियां? जी नेईं, ब्रेक नेईं लग्गी दी ऐ, एडमिशन लैनी ऐ हून। एडमिशन लैनी ऐ। जी। सुनेआ कि डोगरी च कोई कविता बी लिखदे ओ तुस? जी, लिखी दी ऐ। सनाओ फिर साढ़े दर्शकें गी। सर, एह् कविता मेरी जेह्ड़ी ऐ मक्की दे बारे च ऐ। जेह्ड़े लोक इसलै माडल जमाने च बना करदे न, जेह्ड़े आपूं खेतीबाड़ी निं करा दे हैन, ट्रैक्टरै कन्नै करा करदे न, ओह्दे बास्तै में इक कविता बनाई दी ऐ, ओह् थुआढ़े सामनै पेश ऐ। जी। नमें जमाने दियां नमियां गै गल्लां, नमें जमाने दियां नमियां गै गल्लां, 12-13 पिच्छें हल्लां, लोहे दे गाडर, लोहे दे खंभे, हत्थ हत्थ पिच्छें ला दे रंभे, झटपट करदा खुंबा बाह्, आपूं गै लगदा जंदा डाह्। मिट्टी निं लगदी पैरें गिट्टें, पैर दबाओ ते पौंदा खिट्टें, इक खुंड देआ दबान, झटपट खुंबा बांह्दे जान ओए। सौन म्हीनै भिरी होंदा बत्तर, सौन म्हीनै भिरी होंदा बत्तर, दांदा झोटा दा कोई निं चक्कर। खुंबै खुंबै फिरै ट्रैक्टर, निक्का मुट्टा रौंह्दा निं पत्थर। नेईं चुक्कनी हल पंजाली, डाया यूरिया रक्खना खलारी। इक तां चली पेदी ऐ नमीं दोआ, जिन्नियां मर्जी मक्कां राह्, जरा निं जमदा खुंबै घाऽ। गोड्डी करना दा बी मुक्केआ फाह्, असें देई खड़दान अंदर सौना ते 40 दिन तक खुंबै निं औना ओए। बड़ा खूब। फलियां मक्कां दमाले सुग्गे, फलियां मक्कां दमाले सुग्गे, त्रै त्रै उत्त लगदे मुग्गे, जागत खुंबें गी नजरी पान, भन्नियै मक्कां खंदे जान। आखदे कैसा लग्गेआ एह् फंद, मक्कां खाने गी आवा दी नंद। चाचा तुसें गेड्डी इक्कै दुआ पानी ते गेड्डी रज्जियै रुट्टी खानी ओए। रणजीत सिंह होर करो यकीन, मक्कां कुट्टने आह्ली चली मशीन, गाले लांदे एर मगेर, सुडरू बक्खरा ते दाने दे ढेर। डल्लां भरी भरी गाले लांदे, मक्कां जंदी कुटदी, सुडरू बक्खरा दाने बक्खरा, भुक्की जंदी उठदी ओए। जै हिंद सर, जै बड़ा अच्छा, खास करियै अज्ज मशीनी युग ऐ दोस्तो। ओह् पराने बेल्ले दे बिच जेह्ड़ा किसान हा, सचमुच अपने हत्थें सब किश करदा हा। अपने हत्थें जिसलै हल चलानी योगा कन्नै, पूरी पूरी रात जेह्ड़ी, मतलब, कुक्कड़ा दी बांगा उट्ठियै योग जोतनी, शाह बेल्लै न्हारियां बी खेतरें च करनियां। पर अज्जकल मशीनी युग ऐ और मशीनी युग दे उप्पर नौजवान पीढ़ी बी गल्ल करा करदी।